କରୁଛନ୍ତି ବୁଝାମଣା ସତ୍ୟରେ ନିଷ୍କାମଥ ଶ୍ରୀ ଗୁରୁଙ୍କ ଶ୍ରୀଚରଣ ସୁଜନେ କଶରଣ ଲଭିବ ଅବଶ୍ୟ ମୁକ୍ତି ଦଣ୍ଡି ନ ପାରିବ ଜମ ଶୂନ୍ୟ ବ୍ରହ୍ମ ଦେଇ ଚିତ ଭଣେ ଜଇ ରଖି ପରା ଅଭୃତ୍ୟର ଭୂତ ଛିଣ୍ଡା ଏ ମାୟା ବ୍ରହ୍ମ ଏ ପ୍ରଭୁ ମା ମହିମା ଲେଖ गुरु महिमा अलेख पाद पद्म रेणु तळे शरण संभाळी रख तुम्भे मगुरु गोसाई डाकीची आशा मेलाई देउथिब दर्शन न करिब निरापक्ष नाभ प्राय नाम घटे बांधी जगाईच घाटे पारी कर भव सिंधू भासी जाऊची निरेखम कृपा कले पुण्य हरी उल्लंघी पारे गिरी शून्य अवधूत बानाम चारी जुगे अटे टेक अणचास शून्य बाई सिंधु प्राय घर जई नेउछि शून्य उड़ाई बाहु तले नेई रख धर्म धरी उदे होई ब्रह्मांड रखिबा पाई सत्यादि धर्म रे प्रभु समस्तंकु कर मुक्तम पाद पद्म हृदे धरी मागुची हस्त प्रसारी कर भवान रूपारी भणे जय कृष्ण मूर्ख। ये प्रभु